अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सामईन मोहतरम, सूरह अल-बक़रा तरतीब वार सिलसिला जो चल रहा है उसी को बढ़ाते हुए आइए अगले सबक की तरफ चलते हैं। तवज्जो से समाअत कीजिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। व आमिनू बिमा अंज़लतु मुसद्दिक़ल लिमा मअकुम वला तकूनू अव्वल काफिरिम बिही वला तश्तरू बिआयाती समनन क़लीलन व इय्याय फत्तक़ून वला तल्बिसुल हक़्क़ बिलबातिल व तक्तुमुल हक़्क़ व अंतुम तअलमून। व अक़ीमुस्सलात व आतुज़्ज़कात वरकऊ मअर्राकिईन। अतअमुरूनन्नास बिलबिर्रि व तंसौना अनफुसकुम व अंतुम तत्लूनल किताब अफला ताक़िलून। वस्तईनू बिस्सब्रि वस्सलाह व इन्नहा लकबीरतुन इल्ला अलल खाशिईन अल्लज़ीना यज़ुन्नून अन्नहुम मुलाक़ू रब्बिहिम व अन्नहुम इलैहि राजिऊन। या बनी इस्राईल अज़्कुरू निअमतियल्लती अन्अमतु अलैकुम व अन्नी फद्दलतुकुम व अन्नी
فضلتكم على العالمين. सामईन मोहतरम, आइए अब इस सबक को तरन्नुम के साथ समाअत करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। व आमिनू बिमा अंज़लतु मुसद्दिक़न लिमा मअकुम वला तकूनू अव्वल काफ़िरिन बिह أول كافر به ولا تشتروا بآياتي ثمنا قليلا وإياي فاتقون. ولا تلبسوا الحق بالباطل وتكتموا الحق وأنتم تعلمون. وأقيموا الصلاة وآتوا الزكاة واركعوا مع الراكعين. أتأمرون الناس بالبر وتنسون أنفسكم وأنتم تتلون الكتاب أفلا تعقلون. واستعينوا بالصبر والصلاة وإنها لكبيرة إلا على الخاشعين الذين يظنون أنهم ملاقو ربهم وأنهم إليه راجعون. يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين.